अरे यो बेईमाने की कार बुरी। आहा। ओ। बहुत अच्छे मास्टर जी। अरे यो बेईमाने की कार बुरी। यो भाई। करके पछताना हो जागा। अरे बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, जबर उल्हाना हो जागा। अरे बेईमाने की कार बुरी, करके पछताना हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, जबर उल्हाना हो जागा। अच्छा भाई। 1100 रुपए, फाइव स्टार इलेक्ट्रॉनिक्स अलीगढ़, 1100 रुपए दे रहे हैं। ओ, अरे भीड़ पड़ी में भाई दुश्मन का भी, भीड़ पड़ी में दुश्मन का भी भेद खोलना ठीक नहीं। अंधे और भिखारी का धन कद घाट तोलना ठीक नहीं, घाट तोलना ठीक नहीं। और बिना वजन के भाई कद सभा में गरम बोलना ठीक नहीं। गैर के घर में आग लगा के यो पंखा झोलना ठीक नहीं। पंखा झोलना ठीक नहीं। भाइयो, नासमझी की राड़ नरक में, नासमझी की राड़ नरक में, यो आना जाना हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, हाँ, जबर उल्हाना हो जागा। बेईमाने की कार बुरी, करके पछताना हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, जबर उल्हाना हो जागा। राजू इलेक्ट्रॉनिक्स मुरादाबाद 1100 रुपए दे रहे हैं इस रागनी पर खुश होकर। राजू भाई का बार बार शुक्रिया अदा करते हैं। और मास्टर जी, एक बात दूसरी कली में बहुत ही खास बताई। वैसे तो दुनिया बहुत जल्दी कह दे कि भाई रामकुमार, महाशय ऋषिपाल, पंडित राम अवतार जैसा मेरा कोई यार नहीं है, पर देखिए इस कली के माध्यम से एक खास बात बताई। बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, जबर उल्हाना हो जागा। अरे यार की खातर यार न चाहिए, यार की खातर यार न चाहिए, बज्जर कैसी छाती। भाई के खातर भाई न चाहिए, वो बन के रहे हिमाती रे। हाँ, बन के रहे हिमाती। और माँ की खातर भाई सुत न चाहिए, सेवा मन को भाती। मर्द के खातर बीर न चाहिए, एक प्रेम रूप की गाती रे, प्रेम रूप की गाती। जो इन बातों का ख्याल करा ना, इन बातों का ख्याल करा ना, ना ते शान को लाना हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उल्हाना हो जागा, हाँ, जबर उल्हाना हो जागा। जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। अरे ओ, तेरा क्या नाम हो गुठली से हंसराज? कह दो कुछ। और तीसरी कली में तो मास्टर जी बड़ी खास बात कह दी। आजकल घर घर में पंच, भाई बहुत अच्छी बात है, घर घर में पंच हो गए, पर गुरुजी एक तरह के पंच से सभी को सावधान रहना है। उसकी क्वालिटी मैं तीसरी कली में बता रहा हूँ। अरे बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। ओ जो रे पंचायत में, जो पंचायत में भाई कड़वा बोले, जो पंचायत में कड़वा बोले, वो पंच नहीं लंकारी सै। ऐसे माणस तै मेल समझ लो, वो पैनी धार कटारी सै। वो पैनी धार कटारी सै। वो उसकी सुन ले और इनसे कह दे। मास्टर रामकुमार की सुन ली तो रामअवतार से कह दी, और रामअवतार की सुन ली तो मास्टर रामकुमार से कह दी। वो उसकी सुन ले और इनसे कह दे, बस बातों का व्यापारी सै। आपस में ना मेल रहण दे, वो पक्का ऊत पुजारी सै, पक्का ऊत पुजारी सै। भाई ऐसे माणस से बचना चाहिए, ऐसे माणस से बचना चाहिए, तो ठौड़ ठिकाणा हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। बेकार बुरी करे तै पछताणा हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। और उससे भाई बैंजो मास्टर है। और आजकल देखियो, तुम्हारी बड़ौत साइड में अगर बड़े लोग बाग जां गंगा स्नान करने, पर जब तक किसी तीर्थ स्थान जाने का कोई भी फायदा नहीं है मास्टर जी। और पंडित जी आप भी सुन लो, और ये चंदा कैसेट वाले जो बैठे हैं ये भी सुन लो, कब तक फायदा नहीं है वो चौथी कली के माध्यम से। और बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। जब दिल का दरिया, दिल का दरिया साफ नहीं, जब मन का मंदिर साफ नहीं, के फायदा गंगा नहाणे तै। हरिद्वार हर की पौड़ी के ऋषिकेश के जाणे तै, के ऋषिकेश के जाणे तै। और ब्रह्मपाल तन्नै भाई बचना चाहिए ओछे गंदे गाणे तै, न तो सभा रूप भगवान का हो तन्नै यो देगी मार उलाहणे तै, देगी मार उलाहणे तै। भाई सब गुणियों को, सब गुणियों को, सब गुणियों को तू शीश झुका ले, तेरा पास यो गाणा हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना हो जागा। बेईमाने की कार बुरी करे तै पछताणा हो जागा। बदी करणिया माणस के सर जबर उलाहना हो जागा, जबर उलाहना।